आदरणीय श्रोतागण, जितना लोग के पास भी हमारा आवाज आता सबके पांव छू के प्रणाम बाटे चंदन गोरखपुरी के। अब देखिए माहौल तो लोकगीत के भजन गौले के मूड में रहले मगर लोकगीत के माहौल आ गए। चले ठीक बा, जैसन आप लोग के डिमांड बाटे उहे होके के चाहिए। और जुगुल जोड़ी हो, अरे जुगुल जोड़ी, अरे जुगुल जोड़ी हो, जुगुल जोड़ी, हेलो हेलो दोनों पनिया के जाली जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाली जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाली जुगुल जोड़ी, जुगुल जोड़ी हो जुगुल जोड़ी, जुगुल जोड़ी हो जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाली जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाली जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाली जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाली। आजा आजा बड़के के खातिर चलेला मुकदमा, चलेला मुकदमा, चलेला मुकदमा, बड़के के खातिर चलेला मुकदमा, चलेला मुकदमा, चलेला मुकदमा, छोटकी के अरे छोटकी पे हरदम चलेला गोली, छोटकी पे हरदम चलेला गोली, दोनों पनिया के जाले जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाले जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाले जुगुल जोड़ी हो जुगुल जोड़ी, जुगुल जोड़ी हो जुगुल जोड़ी, दोनों पनिया के जाले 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 जुगुल जोड़ी। अगर अच्छा लगल होते तो ताली बजाता लगे कि हमारा रुको जरा, वाह भैया सबर करो, बोला धक्का मुक्की का भैया कुछ कहला का भोजपुरी ना। अरे बिरहिन जोगिनिया बना गईला बालम, और दिल में हमारे अगिया लगा गईला बलमू, हमसे मुँह मोड़ के अकेले घर छोड़ी के, अजियते जी हमके मुआवेला बलमुआ, आओ भैया कि गवना करा के सैया चली गईला बहारावा। बोला बोला गौतम टेंट हाउस कार्यकर्ता की तरफ से ढेर सारा प्यार। कि गवना करा के सैया चली गईला बहारावा, गवना करा के सैया चली गईला बहारावा, गवना करा के राजा चली गईला बहारावा, गवना करा के सैया चली गईला बहारावा, आई बना तो चल जाइब हमहू नई हरावा, आई बना तो चल जाइब हमहू नई हरावा, गवना करा के राजा चल गईला बहारावा, आई बना तो चल जाइब हमहू नई हरावा।
आइल नइखे खाए रोटी भात के बुझत नइखे हमारा बात के आइल नइखे खाए रोटी भात के बुझत नइखे हमारा बात के कौन करा के राजा चल गइल बहरावा करा के सैया चल गइल बहरावा ओई बना तो चल जाइब हमहु नहीं हरावा ओई बना तो चल जाइब हमहु नहीं हरावा तोहरे आइल नइखे खाए रोटी भात के बुझत नइखे हमारा बात के आइल नइखे खाए रोटी भात के बुझत नइखे हमारा बात के भैया बा रोजे गोतिया घर में मरद संगे सूते रोजे गोतिया सैया मरद संगे सूते जोरेला जवानी असरे में दिया पूते जरता जवानी असरे में दिया पूते रोजे गोतिया घर में मरद संगे सूते जोरेला जवानी असरे में दिया पूते हरे करियवा कन्हैया पासवान जिला पंचायत सदस्य भैया के तरफ से 100 रुपया के पावन प्यार बाटे दिया हो। एक मिनट हमारे को एल्बम आयल है आज से 22 साल पहले, तब ऑडियो के जमाना रहे, वो कैसेट के नाम रहे गाल लागेला खटाई। ओहमे के फरमाइश हमारे जिला पंचायत भैया कहले बाड़े कि हे गोरी कहाँ से अइलू कछारे में। को गाना रहे पहले 8 गाना के कैसेट आवत रहे भैया, तो ओहमे हमारे को गाना रहे हे गोरी कहाँ से अइलू कछारे में। तो हम चाह भैया के 2 लाइन सुनाइए दें। भैया कहाँ बाने, हाथ उठा दे देखें आपके हम। चलिए आपके गीत याद बाटे, बड़ी बात बाटे। जय हो, क्या बात है भैया। और पहिर के मोटका रसी जरसी, अब पहिर के मोटका रसी जरसी, और चश्मा लगौलू लीलारे में, और चश्मा लगौलू लीलारे में। गोरी कहाँ से, गोरी कहाँ से, गोरी कहाँ से अइलू कछारे में, गोरी कहाँ से अइलू कछारे में, गोरी कहाँ से अइलू कछारे में। पहिर के मोटका रसी जरसी, पहिर के मोटका रसी जरसी, चश्मा लगौलू लीलारे में। गोरी कहाँ से, गोरी कहाँ से, गोरी कहाँ से अइलू कछारे में, गोरी कहाँ से अइलू कछारे में, गोरी कहाँ से अइलू कछारे में। बाबा तनी आगे रहो।
ये बात वो है एगो देहात के लड़का रहे कछारे के उस शहरी लड़का देखल लड़की देखल ओकर मन में भाव आयल और कहत का बा पहिरावा देख के आधा अंग तोरा लौके गोरी आधा अंग तोरा ढाकलवा आधा रंग तोर लौके गोरी आधा रंग तोर ढाकलवा अंग्रेजी बोले पटर पटर अंग्रेजी मैडम के नकलवा हमरे जवन के नकलवा हमरे जवन के नकलवा। और का कहता लइका कि हमने के फूल चढ़ाई मंदिर में कि हमने के फूल चढ़ाई मंदिर में तू दबाड़ू लगल गोरी पारे में गोरी कहाँ से ओ बोला कहाँ से अइलू कछारे कहाँ से अइलू कछारे में गोरी कहाँ से अइलू कछारे में। और पहरावा देखल भैया गले में का रहे कि गले में सीकड़ भैंसी वाला कमर में मोटका रसोरिया कमर में मोटका रसरिया ऊंची एड़ी के सोंडेल बारे ऊपर खबर डगरिया ऊपर खबर डगरिया ऊपर खबर डगरिया गले में सीकड़ भैंसी वाला कमर में मोटका रसरिया कमर में मोटका रसरिया ऊंची एड़ी के सोंडेल बारे ऊपर खबर डगरिया ऊपर खबर डगरिया ऊपर खबर डगरिया। हमने के फूल चढ़ाई मंदिर में हमने के फूल चढ़ाई मंदिर में अब तू तबाड़ू लगल गोरी बारे में गोरी कहाँ से अइलू कछारे गोरी कहाँ से अइलू कछारे में गोरी कहाँ से अइलू कछारे में गोरी कहाँ से अइलू कछारे में गोरी कहाँ से अइलू कछारे गोरी कहाँ से अइलू कछारे में गोरी कहाँ से अइलू कछारे में गोरी कहाँ से अइलू कछारे में। अगर अच्छा लगे तो ताली बज जाए तब ना लगे कि हाँ आप लोग सुनत नहीं।